छत्तीसगढ़िया भाई भाई। छत्तीसगढ़ महतारी की जय। गुरु घासीदास बाबा की जय। एक ठो। जोहार छत्तीसगढ़। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। तैयार होथे, ओकर खिलाफ हमन लड़थन। छत्तीसगढ़ के संपूर्ण छत्तीसगढ़ियाकरण करे बर किरिया खाए हे। छत्तीसगढ़ म आरुग निमगा छत्तीसगढ़िया राज लाए के दिशा में तेजी से आगू बढ़त हे। आरुग निमगा छत्तीसगढ़िया मतलब हमर छत्तीसगढ़ में एक पंच से लेके मंत्रालय के चपरासी, पुलिस थाना के एक ठो सब कांस्टेबल, हवलदार तक छत्तीसगढ़िया होना चाहिए। गांव के एक एक सरपंच, पंच से लेके नगर निगम के एक एक पंच छत्तीसगढ़िया होना चाहिए। नगर निगम के एक एक कर्मचारी छत्तीसगढ़िया होना चाहिए, ये हमन सोच रखथन, है ना? ये व्यक्तिवादी संगठन नो हरय, बल्कि संगठनवादी व्यक्तित्व के निर्माण करे बर अग्रसर हवय। एमे हमन काकरो फोटो वोटो नहीं डालन। कोई भी जो संगठन में कार्यकर्ता है, जो भी काम करथे, सेनानी मन ह, काकरो फोटो नहीं रहे। हमर संगठन में फोटो रहिथे सिर्फ छत्तीसगढ़ महतारी के। कोन ला मिलत हे? अरे, हमू मन तो पढ़े लिखे हन, हमरो मन के तो ओतने कन दिमाग हे, ओकरो मन के तो ओतने कन दिमाग हे, हमरो मन के दो हाथ गोड़ दो पैर, के ओमन चार हाथ गोड़ पैर वाला आगे अलग से। या ओकर मन के वो बुद्धि बड़े होगे, काय उनकरे लोग लइका पढ़े लिखे हैं कि ठेकेदारी ही मन करी? लाइसेंस बना जाबो तो हमर पैर घिस जाही, कोई भी चीज के लाइसेंस बना जाबो तो ठेका मांगे जाबो तो साले तो पैसा वो घर बिक जाही, बर्बाद करके छोड़ दिए। ऐसे है, काबर कि हमर बाप दादा मन ह नेता अउ बड़े पोजीशन में नहीं है, तेकर वजह से। अउ गलती हमरे हरे कि हमन हा हाथ पकड़ मात्र छत्तीसगढ़िया जोन यहाँ के मूल निवासी है, ओकरे मन बर हमन लड़ाई लड़थन। आप ह जानत हो, कोई भी राज्य ला बनाए जाथे, भारत देश हरे, हमर देश हरे, ओमे अलग-अलग राज्य है, बने नहीं अलग-अलग, जैसे महाराष्ट्र है, उड़ीसा है, बिहार है, उत्तर प्रदेश है, अलग-अलग राज्य है। तो कोई भी राज्य ला बनाए जाथे, वो क्षेत्र के बोली भाखा, वो क्षेत्र के मनखे के विकास बर, वो क्षेत्र के संस्कृति जब अलग रहिथे, तो वो राज्य ला बनाए जाथे। आज छत्तीसगढ़ राज बने हे, 24 साल हो गए। छत्तीसगढ़िया बोली भाखा, छत्तीसगढ़ के हक अधिकार और छत्तीसगढ़ के संस्कृति बर, और वो क्षेत्र के छत्तीसगढ़िया मन के विकास करे बर। लेकिन कोई भी राज्य ला आप ला गुलाम बनाना है, तो ओकर बोली भाखा, ओकर संस्कृति और ओकर इतिहास ला आप दबा दो या बदल दो या मिटा दो, तो वहाँ के लोग हम मनोवैज्ञानिक रूप से आप गुलाम बन जाते। उदाहरण के तौर पे छत्तीसगढ़ ला देख लो, 24 साल बने हो गए, लेकिन छत्तीसगढ़ बने हैं तब से आप देख लो, आप हा अपन भाषा ला बोल नहीं सकत हो। आप घर ले जैसे निकल हो, लइका ला समझा देथो, "रे, छत्तीसगढ़िया मत बोलो।" घर में लइका ला सिखाता नहीं, वो हिंदी बोल रहे। हम खुद घर से बाहर निकलथन त अरे, रोड में जाथन, बड़े-बड़े सेठ मारवाड़ी दुकान है यार, तो हिंदी में गोठियाबो तब समझही। कोनो प्रकार के हमर कर टीवी चैनल में छत्तीसगढ़ी देखे ल नहीं मिले, न कोनो हमर कर पुस्तक है, न पेपर है जेमे हमन पढ़ सकन। तो आप बताओ, कोई भी राज्य के या कोई भी, जैसे हम छत्तीसगढ़िया ना, तो हमर चिन्हारी का हरे? हमर भाषा। जैसे बिहार मन बिहारी में गोठियाही, बिहारी मन बिहार में गोठियाथे बिहारी भाषा में, उड़िया मन उड़ीसा वाले भाषा में गोठियाथे। तो छत्तीसगढ़िया मन हा अपने भाषा ला हमन हा भूल जाथन। ओला भूल जाथन अउ शरम मरथन बोले बर। आपके चिन्हारी हरे छत्तीसगढ़ी, लेकिन आप खुद देखो, आप ना ला बोले ल मिलत हे, ना आप ना सुने ल मिलत हे, ना आप ला कोनो जग देखे ल मिलत हे, ना आप ना कोनो जग पढ़े ल मिलत हे। तो आपके भाषा ला आप तो सीख गए हो, लेकिन आपके लइका मन कैसे सीखही, आने वाला पीढ़ी तक कैसे जाही? और जब आपके भाषा आपके आने वाला पीढ़ी तक नहीं जाही, तो छत्तीसगढ़िया रहू कहाँ ले? आपके चिन्हारी तो आपके भाषा हरे। आप गोठियाबे नहीं करू तो आप ला जानही कौन छत्तीसगढ़िया हरे, धुन बिहारी हरे, धुन ओड़िया हरे, धुन तेलुगु हरे करके। तो पहला चीज करिस कि हमर भाषा ला खत्म करे के कोशिश करेगी, ये राज्य बने के बाद ही। दूसरा चीज आहूं मैं है हमर संस्कृति। आप देख लू, आने आने संस्कृति में हमर लइका, हमर घर परिवार मन जाके ओकर संस्कृति में सम्मिलित होथन, ओमे नाचथन गाथन, है ना? लेकिन अपन संस्कृति ला हमन नहीं मानन। उदाहरण के तौर पे देख लो, गरबा कहाँ के संस्कृति है? गुजरात के। गुजरात के। भांगड़ा कहाँ के संस्कृति है? पंजाब के। पंजाब के। और सुआ ऊपर जिंदगी भर हमर सियान मन हमन ला, ये जो कॉलोनी बसे, दुर्ग शहर बसे, जो भी बसे, हमर सियान मन के भुइयां रहिस हे, हमन बेच बेच के कहाँ आगे न, झोपड़ी में आगे। अउ जे हमर जमीन ला बेच के दलाली करिस ते, एदे करोड़पति बन गे। हमन जमीन बेचेन भी हन, तो अपन लइका बर चार ठो दुकान बर जमीन रखतेन, जेकर से दुकान खोल के रोजगार करतिस। इस विषय पे हमन सोचे हन? हमन ला अपन आप पर सोचे लगही। कब तक दूसरा ला हमन आरोप लगा के, दूसरा ला दोष दे के अपन कमजोरी छुपाबो हमन? चुनाव आही तहन फिर भुला जाबो, हाँ, वही फ्री के चक्कर में। आप ला फ्री के अगर चाहिए तो फ्री के रोजगार मांगो, अपन लइका के ठेकेदारी मांगो। आप 500 में आपके जीविकोपार्जन चलही कि 5000 रुपया महीना चाहिए? आज 10,000, 15,000 के नौकरी, आप जे हमर लइका मन ठेकेदारी कैसे कर सकथे? जे सिविल के काम करथे, बोलो नेता आथे तेला मोर लइका सिविल के काम दो, जे पाइपलाइन के काम करथे तेला पाइपलाइन के काम मांगो, जे बिजली के काम करथे तेला बिजली के काम मांगो, जे ट्रांसपोर्टर है तेला बोलो ट्रांसपोर्टिंग के काम दो। आप काम मांगो ना, आप काम मांगे के बजाय 2 रुपये किलो चावल में उलझे रहना चाहत हो, फ्री में रहना चाहत हो। आप ला मंगना का है ये नहीं मालूम है। आप ला ये जानकारी होना चाहिए कि मोला मंगना का है। आप ला ये मंगे लगही आपके लइका के भविष्य, आपके लइका के शिक्षा। नहीं, नहीं, बहुत सही बात बोल रहे हैं। लेकिन हमन मांगते नहीं है ना। देवत, आप एक चीज बताओ, कोनो नेता के दोष है? आप फ्री में चावल मांगे, फ्री में देथे, फ्री में लुगरा मांगे, देथे। आप कभी रोजगार मांगेच नहीं हो। आप रोजगार के आप बात करू ना, मोला अगर भूख लगे तो मैं खाना मांगू तभे खाना मिलही भाई हो। ये बात। हमन कभी मांगे हन? नहीं मांगे, कोई नहीं मांगे, बोलत भले है, मगर कोई आज तक ऐसे नहीं मांगे। साड़ी देते, हाँ, दे दे। आप फ्री के बजाय, मोर सब युवा मन हो एकरा, फोकट के बजाय आप रोजगार मांगो। आप लोग आज छत्तीसगढ़ में रोजगार की कमी नहीं है। और जो बोला सिर्फ हमन हा नहीं मांगत हन ते हमर कमजोरी है भैया। हमन शिक्षा के महत्व ला नहीं समझे। आज जो मैं बात करत हूँ, जतका हमर भाई मन बात करत हे, ते मन शिक्षित हे। हमन शिक्षा के महत्व ला काबर नहीं समझन? अपन लइका मन ला पढ़ान काबर नहीं? बताओ मोला। हमन हा नहीं पढ़ान, जब लइका पढ़ही तभे तो रोजगार, नहीं ते जिंदगी भर हमर सियान मन हमन ला, ये जो कॉलोनी बसे, दुर्ग शहर बसे, जो भी बसे, हमर सियान मन के भुइयां रहिस हे, हमन बेच बेच के कहाँ आगे न, झोपड़ी में आगे। अउ जे हमर जमीन ला बेच के दलाली करिस ते, एदे करोड़पति बन गे। हमन जमीन बेचेन भी हन तो अपन लइका बर चार ठो दुकान बर जमीन रखतेन, जेकर से दुकान खोल के रोजगार करतिस। इस विषय पे हमन सोचे हन? अगर हम अपन लइका के बारे में नहीं सोचबो, तो का पड़ोसी सोचही? कौन सोचही जी? तो पहले तो आप ला अपन आप बर ईमानदार बने लगही, अपन परिवार बर ईमानदार बने लगही। हमन ला अपन आप पर सोचे लगही। कब तक दूसरा ला हमन आरोप लगा के, दूसरा ला दोष दे के अपन कमजोरी छुपाबो हमन? चुनाव आही तहन फिर भुला जाबो, हाँ, वही फ्री के चक्कर में। आप ला फ्री के अगर चाहिए तो फ्री के रोजगार मांगो, अपन लइका के ठेकेदारी मांगो। आप